तो उन्होंने उस भोग को भी राशन का शब्द दिया है। तो वो बोल रहे हैं कि पंडित आते हैं, भगवान को राशन चढ़ाते हैं तो और घर में ले जाते हैं। तो ये सारे पंडित हैं, इनको पूछो, ये बताएंगे कि अभी राशन जो भगवान को भोग लगा है कि वो क्या प्रेसिडेंट साहब को थाली जमा कराएंगे दफ्तर में जाकर? एह् जेह्ड़े गल्ल करा दे थाली दी, जां जेह्ड़े गल्ल करा दे रघुनाथ मंदर दे प्रसाद दी, ते एह् केह् गल्ल आखा दे? राशन, राशन तुसें कोई डिप्पो खोह्ले दे न? मेरे कन्नै करो गल्ल। जेल्लै में रघुनाथ मंदर प्यारी हा, अज्ज बी प्यारी ऐ, लेकिन मिगी इ'नें सस्पेंड कीते दा। में इ'नें सनाना चाह्न्नां, 6 किलो चौल बनदे थे ते अज्ज 3 किलो पर आई दी गल्ल। 7 किलो आटा बनदा था ते 3 किलो पर आई दी गल्ल। केह्ड़े सिस्टम दी गल्ल करा दे न राशन दी? मेरे कन्नै करन गल्ल। 45 थालियां भगवान गी प्रसाद लगदा ऐ रघुनाथ मंदर दे बिच, ते 3 किलो आटा कन्नै, 3 किलो चौल कन्नै कि'यां लानियां न? अस चाह्न्ने आं कि असें डीसी साहब गी बी इक चिट्ठी दित्ती दी ऐ, डिवीजनल कमिशनर होरें गी बी इक लैटर भेजी दी ऐ, मतलब जेह्ड़े उधमपुर दे डिवीजनल कमिशनर उ'नेंगी बी असें इक लैटर भेजी दी ऐ कि जेह्ड़े साढ़े दान पात्तर न, जिन्ने चिर तक साढ़ी एजिटेशन चला दी ऐ, ओह् नेईं खु'लङन। अगर ओह् खु'लङन ते डीसी दे थ्रू खु'ल्लन, और जेह्ड़े साढ़े मुलाजम गरीब न, उ'नेंगी आइयै ओह् तनखाह् आपूं अपने हत्थ कन्नै देन। नमस्कार दोस्तों, मैं हूं दीपक सिंह, दैनिक श्रेष्ठ समाचार से। एक बार फिर से मैं धर्मा ट्रस्ट के जो एम्प्लॉयज़ हैं, जो कर्मचारी हैं, उनके साथ हूं। और वजह मैं आपको बताऊं कि इनके जो नए प्रधान, धर्मा ट्रस्ट की मैनेजमेंट में जो नए प्रेसिडेंट आए हैं, उन्होंने कुछ बयान दिए हैं, जिसमें वो ये कह रहे हैं कि ज़मीनें नहीं बेची गई हैं, वो लीज़ पर दी गई हैं। 40-40 साल हो गए हैं, लीज़ पर दी गई होंगी, हमें तो इतनी जानकारी। लेकिन बात यह है कि अभी एक महीना भी नहीं हुआ प्रधान के पद पर बैठे हुए व्यक्ति इस तरह की स्टेटमेंट दे रहे हैं, जैसे हमें ऐसा लगता है कि उन्हें सारी जानकारी होगी। हो सकता है क्योंकि पेपर्स वगैरह उन्होंने पढ़े होंगे तो लीज़ पे दी होंगी। लेकिन उन्होंने ये भी कहा कि जो कर्मचारी हैं वो थाली सिस्टम में थालियों से पैसा वैसा कमाते हैं, क्या है ये। हमारे साथ ये धर्मा ट्रस्ट के एम्प्लॉयज़ हैं, पुजारी हैं। अच्छा, आप थाली सिस्टम का क्या है, लेते हो पैसे वहाँ से नहीं? सर, ऐसा है कि मेरा नाम सुनीत शर्मा है और मैं इस यूनियन का जनरल सेक्रेटरी हूँ। तो ये जो थाली सिस्टम कह रहे हैं, थाली इन्होंने ही लगाई होती थी कि शाम को रोज़ बोलते थे कि इतने पैसे दो, इतने जमा कराओ। जब हम पैसे जमा करवाते थे तो ये हमें बोलते थे, ये क्या कर रहे हो, इतने कम पैसे हैं, इतने और लाओ। तो ये बाई फोर्सली फिर जो पंडित उधर होता था, उसने अगर इन्होंने बोला था कि आपने शाम को 10,000 रुपया देना है, तो उसने फिर जो पंडित होता था, उसने फिर यात्रुओं को बाई फोर्सली पैसे लेता था, इनका प्रेशर होता था ऊपर से। तो इसलिए अब ये कह रहे हैं कि थाली सिस्टम पंडितों ने चलाया था, तो हम ये कह रहे हैं कि थाली किसी पंडित ने नहीं लगाई थी, ये थाली स्वयं देते थे और शाम को कलेक्शन करते थे। इन्होंने रजिस्टर लगाए थे, उधर हमारे साइन करवाते थे कि इतना पैसा रोज आ रहा है। हाँ जी। ये आप कौन से मंदिर में थे? हम रघुनाथ मंदिर में थे। रघुनाथ। हाँ जी, हाँ जी। तो आप कौन से मंदिर में थे? हम भी रघुनाथ मंदिर में थे। अच्छा, तो ये जो कह रहे हैं कि पैसा जो है वो उन्हीं के निर्देशों पे होता था, मैनेजमेंट के ही इशारों पे चल रहा था ये सारा काम, तो ये सब चल रहा था सच में? ये बिल्कुल सच है। जो पंडित जी ने कहा, सुनील जी ने, बिल्कुल सही है। जी हाँ, क्योंकि ऐसा था कि प्रेशर इनका ज़रूर था कि इतने पैसे आप दो, नहीं तो आपकी ट्रांसफ़र कर देंगे, वहाँ ट्रांसफ़र करेंगे जहाँ आपको आना जाना मुश्किल हो जाएगा। इस किस्म की जो चैलेंज करते थे, तो फिर वो पुजारी मतलब कि अपना अंडर प्रेशर होकर वो भाई यात्रियों से। अच्छा, किसी और मंदिर का भी कोई यहाँ पुजारी है? ये सारे पंडित जो हैं, ये सारे रघुनाथ मंदिर के हैं। तो अभी जो अभी प्रेसिडेंट साहब ने एक मीडिया में बोला है कि ये जो पंडित आते हैं, ये राशन लेते हैं मंदिर में, उन्होंने जो हमारा एक पवित्र शब्द होता है कि भगवान को भोग लगाया जाता है, तो उन्होंने उस भोग को भी राशन का शब्द दिया है। तो वो बोल रहे हैं कि पंडित आते हैं, भगवान को राशन चढ़ाते हैं तो और घर में ले जाते हैं। तो ये सारे पंडित हैं, इनको पूछो, ये बताएंगे कि अभी राशन जो भगवान को भोग लगा है कि वो क्या प्रेसिडेंट साहब को थाली जमा कराएंगे दफ्तर में जाकर? ये बताएंगे आपको, पूछो उनसे, चाहे इनके घर में रखना, ये सारे पंडित हैं। ये भोग बिल्कुल जी, बिल्कुल। अगर भोग की बात है तो प्रेसिडेंट साहब कहते हैं कि हम भोग लगा के ठाकुर जी को, जैसे हमारे नित्य नियम है ठाकुर जी को भोग लगाना, भोग लगा के प्रेसिडेंट साहब के पास हम थाली पहुंचा सकते हैं और खाना चाहें तो खा सकते हैं। बाकी हमें कोई राशन की बात है, हम ना राशन उठाते हैं ना कुछ। अच्छा, इनको, ये जो प्रेसिडेंट आपके नए हैं, इनको धर्म का ज्ञान लगता है आपको? नहीं, इस बारे में तो हमें जानकारी नहीं। धर्म, आमने सामने आदमी बैठे तो धर्म की बात होती है। अच्छा। जब ये राशन की बात कर रहे हैं तो सर, ये राशन कोई इन्होंने कोई डिपू थोड़ी लगाया, हमने उधर के डिपू से लाकर और घर लेना है राशन। हम कहते हैं भगवान को भोग लगना, भोग अर्पित करना, उसके बाद हम ही कहते हैं अगर ये चाहते हैं तो हम दफ्तर में पहुँचा देंगे। नहीं, ऐसे समय पे उन्होंने पद संभाला जब कोई भी इन मैनेजमेंट का सहयोग नहीं दे रहा था। जो प्रेसिडेंट थे, उन्होंने अपना पद छोड़ दिया और उस समय पे पद संभाला। इनको कोई मोटी सैलरी दी जा रही? जो अपनी मोटी सैलरी से हिसाब से आए होंगे जी, ऊपर बात करके। ये पहले भी काउंसलर थे, ये पहले भी काउंसलर थे, ये 15 साल से ट्रस्ट में हैं, इनको सारी जानकारी है। अभी ये कहते हैं कि मैं 1 फरवरी से आया हूँ, मुझे पीछे वाला कोई पता नहीं है। कि इससे पहले जो मुबारक सिंह थे, वो भी यही कह रहे थे कि मैं जो 2 साल से मुझे पता है, उसके पीछे हमें कुछ नहीं पता है। हम ये पूछ रहे थे, पता किसको फिर? जिसको पता है वो सामने आए ना, जो पूरे ट्रस्ट में चल रहा है, वो बताए हमें कि जहाँ पर क्या हो रहा, क्या नहीं। जब इनको हम कोई पूछ रहे हैं, ये बोलते हैं हम 1 फरवरी से आए हैं, उसके पहले जो हुआ हमें कुछ पता नहीं है। नहीं, 15 साल से आप कह रहे हैं, इनको सारी जानकारी होगी। मान लिया हमें जानकारी है, लेकिन इनके जो प्रेसिडेंट थे पहले, उन्होंने रिज़ाइन किया और उसके बाद इन्होंने ये पद संभाला। तो मैं ये पूछ रहा हूँ, कोई मोटी सैलरी दी जा रही है इसलिए इन्होंने पद संभाला है? देखो, हम ये सोच रहे थे कि ये जो नए प्रेसिडेंट साहब आए हैं, ये कोई हल निकालेंगे, लेकिन ये भी पता नहीं कौन सी बातें कर रहे हैं कि पंडित आ रहे हैं, राशन ले रहे हैं, राशन खा रहे हैं। ये भी कोई ऐसी वो कोई सूझबूझ वाली बात नहीं कर रहे हैं। हाँ जी। अच्छा, क्या नाम है आपका? मेरा नाम पंडित पुरुषोत्तम है। मैं रघुनाथ मंदिर पंडित हूँ। तो ये जो सवाल मैं पूछ रहा हूँ कि उस समय पद संभाला जब कोई दूसरा पद नहीं संभाल रहा था, ऐसे में क्या आपको लग रहा है कि कोई मोटी सैलरी इनको या कुछ ऐसा कोई लोभ दिया गया है कि आप संभालें, कोई बात नहीं, हम आपको देंगे पैसा खर्चा, ऐसा कुछ? रेही बात एह् गल्ल जेह्ड़ी तुस सैलरी दी तुस गल्ल मेरे कन्नै करा दे ना, ते सैलरी देनी, सब कुछ इं'दे हत्थ ऐ। एह् ते वकील न इं'दे, इ'नेंगी हर इक चीज दा पता ऐ। अच्छा, ते एह् इं'दे वकील न? एह् इं'दे वकील, एह् कौंसल मैंबर एह्दे न, इ'नेंगी हर इक चीज दा पता। ते जमीनां कुत्थें कि'यां बिकी दियां न ते कुत्थां केह् करना ऐ। एह् जेह्ड़े गल्ल करा दे थाली दी, जां जेह्ड़े गल्ल करा दे रघुनाथ मंदर दे प्रसाद दी, ते एह् केह् गल्ल आखा दे राशन? राशन तुसें कोई डिप्पो खोह्ल्ले दे न? मेरे कन्नै करो गल्ल। जेल्लै में रघुनाथ मंदर प्यारी हा, अज्ज बी प्यारी ऐ, लेकिन मिगी इ'नें सस्पैंड कीते दा। में इ'नेंगी सनाना चाह्न्नां, 6 किलो चौल बनदे थे ते अज्ज 3 किलो पर आई दी गल्ल। 7 किलो आटा बनदा था ते 3 किलो पर आई दी गल्ल। केह्ड़े सिस्टम दी गल्ल करा दे न राशन दी? मेरे कन्नै करन गल्ल। 45 थालियां भगवान गी प्रसाद लगदा ऐ रघुनाथ मंदर दे बिच, ते 3 किलो आटा कन्नै, 3 किलो चौल कन्नै कि'यां लानियां न? रेही गल्ल प्रसाद, जेह्का पंडत जेह्का ठाकुर भगवान गी जेह्का प्रसाद लांदे न, जेकर एह् इ'नें तनखाह् बी बंद कीती दी, साढ़े पंडत सारे कम्म करदे न, सवेरे 6 तों लेइयै 9 बजे तक प्यारी जेह्ड़े पंडत जेह्के पूजा करदे भगवान दी। उस तों बाद 11 बजे प्यारी जेह्ड़ा जेह्का भगवान दी ओह् करदा, प्रसाद लवांदा ऐ, उस तों बाद आंदे। जेकर इन्नी तक इं'दी गल्ल आई दी ते रुट्टी दी गल्ल, कल कोला बाद में सारे प्यारियें आखना चाह्न्नां ते प्रेसिडेंट दा घर पजाई ओड़ो सारी रुट्टी, ते केह् पजाई ओड़ो राजें घर। ते जि'नें इ'नें एह् गल्ल आखा दे न, प्रसाद दी गल्ल इन्ने तक तुसें नौबत आई, जेकर अज्ज तुसें अगर रुट्टियै उप्परा गल्ल आई थोड़ी, और इस तों बड्डा केह् करना तुसें? इस तों बड्डी शर्म आह्ली गल्ल केह्ड़ी आई दी ऐ? कु'न बनाया प्रेसिडेंट इ'नेंगी? मेरे कन्नै करन गल्ल प्रेसिडेंट। एडवोकेट, केह्ड़ा एडवोकेट मेरे कन्नै करो गल्ल तुस? में दस्सना तुसेंगी, में दस्सना तुसेंगी, तुस मिगी जित्थै मर्जी लेना लेई जाओ, में कोर्ट जाने गी त्यार ऐ। इस गल्ला पर खास करके जेह्का भगवान दा प्रसाद ऐ, ओह् साढ़ा पंतां कर्म ऐ, और पंतां प्रसाद लुआना ऐ। जेकर अज्ज रघुनाथ मंदर गी प्रसाद दिंदे ना, और बाकी आह्ले मंदर 100-100 रपेऽ दिंदे न, 200-100 रपेऽ दिंदे न, केह्ड़ा प्रसाद आवा दा? मेरे कन्नै करन गल्ल एह्, किन्ने दिन होई जाने अ'ऊं ढंडा मलकीन दा प्रसाद दित्ता, किन्ने दिन होई गे? अज्ज दिन तक इ'नें 1 रपेऽ दा कुसै गी धूफ जां अगरबत्ती निं दित्ती ऐ। और पूजा तुसें केह्दी पूजा करानी ऐ? मेरे कन्नै करो गल्ल, में दस्सना तुसेंगी। इक बी मंदरै दा जेकर साढ़ी एजुकेशन चला दी ऐ, साढ़ा इक इक प्यारिये पुच्छो, जेह्का हून टैंपल लग्गे दे, धूफ, प्रसाद और जां जेह्ड़ा लांदे, कुत्थूं लेआंदे न? महालक्ष्मी मंदर दी गल्ल करना थुआढ़े कन्नै, ते कुसै घरा पंडत ने हत्थ जोड़ियै बोले दा ते प्रसाद उं'दे घरा आंदा ऐ। में बलराम जी दे मंदरै दी गल्ल करना, पंडत होर अपने जेह्का जेबा प्रसाद लांदे न और उ'नें कन्नै धूफ बत्ती बी निं दित्ती इ'नें। अज्ज 90 दिन होई गे न एह् कम्म करदा ऐ और असेंगी दस्सा दे, में एडवोकेट आं। केह्ड़ा एडवोकेट भाई? मेरे कन्नै करो गल्ल। जेकर तुसें सारियां चीजां पता ऐ, असें बी कोई जीना अधिकार निं ऐ। जेकर ब्राह्मणें गी, जेकर मंदरें दी गल्ल रेही ऐ, असें पिच्छें नेईं हटना, मरना मरी जाह्गे। एडवोकेट जो मर्जी आई जाग, असें कुतै कोई डर निं ऐ। और अपनियां कुर्बानियां देई ओड़गे, असें कोई इस गिले निं ऐ। जय श्री राम। मिगी इक गल्ल सनाओ हां, एह् जमीनां बगैरा जेह्ड़ियां एह् आखा करदे कि कोई बिकी दियां निं हैन, लीज उप्पर दित्ती दियां न, एह् तुसें ठीक लग्गा? जेकर जमीनां नेईं बिकी दियां न, तां शशि खजूरिया क्यों घरा चुक्केआ? मेरे कन्नै करो गल्ल ना। शशि खजूरिया जेह्का साढ़ा सैक्रेटरी रेह्दा ऐ, ओह् घरा की चुक्केआ था? इस चीज दा जवाब देई ओड़न असेंगी, एह् बड़ी बड्डी गल्ल। जेह्की नंदनी जगह बिकी दी ऐ, क्यों चुक्केआ उ'नेंगी? ओह् सैक्रेटरी निं हा? बिजनेस दी केह्ड़ी रेड पेई उ'नेंगी? चल, पेई ते है ना, चुकोई जाना बंदा। और इं'दा सैक्रेटरी दा, जेकर इ'नें जमीनां नेईं बेचियां होंदियां, घोटाले नेईं कीते होंदे, ओह् क्यों चुकोआ बंदा? इं'दे केह् बुद्धि कम्म निं करा दी ऐ? प्रेसिडेंट साहब पैह्लें आए मुबारक सिंह होर, ओह् चुप्प करियै उ'नें असें दो दिन जिसलै उ'नें पैह्लें उ'नें बड़ा चिर बोल्ले बी, जिसलै असें उ'नें इं'दा चिट्ठा बगैरा दस्सेआ ना, उ'नें आखेआ, "ओहो, मिगी ते किसा पता निं ऐ," चुप्प करियै। एह् नमें आए, इ'नें सोचेआ, "में ते वकील आं, में इ'नेंगी सारें जि'यां डंड पखंड करियै सारा किश करी ओड़ना, असेंगी कोई किसा डर निं ऐ। वकील होङन तां वकीलें जगह रेहियै, असें मरना कबूल ऐ और राम प्रभु दा कम्म करना ऐ, तन और मन और धन कन्नै करना ऐ, असें इं'दी कोई परेशानी निं ऐ, जो किश करना करी लैओ।" और जेह्ड़े जेह्ड़े समाज दे लोक जेह्के एह् सोचा दे न, एह् अपने समर्थ आस्तै मंगदे किश, असें कोई चीज इं'दे कोला कोई मंगने दी कोई जरूरत निं ऐ। नेईं, एह् ते आखा करदे कि इक म्हीना होई गेआ मिगी कुर्सी पर बैठे दे और में बुलाया इ'नें तुसें गी, तुस की निं गे ओ? इक म्हीना होई गेआ तुसें कुर्सी पर बैठे दे, ते थुआढ़े कोल जाइयै करना केह् ऐ? तुसें इ'यै गल्ल आखी ओड़नी ऐ जि'यां पैह्लें आह्ले आखा दे हे। उ'नें आखेआ, "जी, साढ़े उप्पर गल्ल होई दी ऐ।" इक चिट्ठी दित्ती असें इ'नेंगी, उ'नें आखेआ, "एह् पैह्लें में उप्पर चिट्ठी भेजनी ऐ, फ्ही एह्दा जवाब औग। पैह्लें उस चिट्ठी दा जवाब देओ, फिर अस थुआढ़े कोल आई जाह्गे।" असें सैक्रेटरी साहब गी अज्ज दी नेईं, अज्ज किन्ने, 100 दिन होई गेआ चिट्ठी दित्ते दे असें, चिट्ठी दित्ते असें 100 दिन होई गेआ। जिस दिन ओह् चिट्ठी दा जवाब औग, तां अस मिलने गी त्यार होई जाह्गे। ओह् चिट्ठी दा जवाब देओ। असें चिट्ठी दित्ती कि साढ़े पंज बंदे जेह्के सस्पैंड न, एह् ब्हाल होङन, उस तो बाद अस गल्ल करगे थुआढ़े कन्नै। नेईं, गल्ल कु'न्नै करनी ऐ? सोआई आह्ला बंदा भेजां में? सोआई आह्ला बंदा ने करी लैओ गल्ल, तुसें करनी ऐ, साढ़ा बंदा कोई ना होग। तुसें एक्टिव बंदे जेह्के गल्ल करने आह्ले बंदे, तुस आखा दे उं'दे कन्नै असें गल्ल निं करनी ऐ, ते गल्ल कु'न्नै करनी ऐ तुसें? नेईं, एह् ते आखा दे कि कोई बंदा ऐ पिच्छें, कोई तुसें बरगला दा बी ऐ। केह्ड़ा बंदा? केह् गल्ल, अस रुट्टी निं खन्ने न? असें भगवान ने बुद्धि निं दित्ती ऐ जेह्ड़े इत्थै आई दे न? केह् गल्ल, कोई निक्का बच्चा ऐ, मिगी तुस आखो ते ला तूं पत्थर मार उप्परै गी, ते मेरे सिरै उप्परै गी पौना, तुगी सिरै उप्परै गी पौना ऐ? असें कोई बंदा ऐसी गल्ल निं ऐ। एह् जेह्ड़े गल्ल करने, अस अपने जेह्का समर्थ साढ़े अपने पंडत लोक न, सोआई कर्मचारी ऐ, जिन्ने बी साढ़े मलाजम न, साढ़ी इक इ'यै गल्ल ऐ, असें तनखाह् दी कोई गल्ल निं ऐ दी, लेकिन जेल्लै इ'नें अत्याचार जेल्लै इन्ना लोकें ने करना, एह् असेंगी बर्दाश्त निं होआ। बस इस करियै असें जेह्के बाह्र निकले दे न, जिन्ने चिर तगर कोई बोर्ड नेईं बनदा, ते कोई गल्ल निं, असें निश्चिंत होइयै, हां, गल्ल इक ऐ भगवान दी पूजा, साढ़ा पैह्ला कर्म ऐ भगवान दी पूजा करना। दूई गल्ल ऐ, एह् राशन आखदे, अगर राशन आखदा, मिगी शर्म औंदी कि भगवान दा प्रसाद ऐ, इ'नेंगी बोलो जे तुसें ओह् बी कोई बड़ी बड्डी आपत्ति आवा दी ऐ, कोई गल्ल निं, ओह् बी में लाने गी त्यार बैठे दा। भगवान करे, प्रभु दी बड़ी कृपा ऐ, सारे बंदे जेह्के अपने अपने घरा जेह्का प्रसाद रुट्टी खन्ने ना, भगवान गी दस्सगे, भगवान ओह्दे च मस्त न। बाकी इं'दी गल्ल रेही ऐ, एह् 2-2 किलो, 3-3 किलो जेह्का राशन लाइयै ओह्दे पर इन्नी नौबत आई ते कोई गल्ल निं ऐ। बड़े बूह्टे, साढ़े सामनै बड्डा अत्याचार, कोई बंदा मरदा ऐ, अस केह् करने? सब तों पैह्लें जेल्लै बंदा मरदा ऐ, अस बड़ ब्रह्मा लान्ने। की लान्ने? फ्ही उं'दी इक साल पानी दिन्ने। साढ़े सामनै आरे लाई लाइयै बड़े बूह्टे बड्ढन, सानू दस्सन, इक इक बंदे सद्दन, इक इक बंदे सद्दन। ओए, तुगी में सूई सिमली लाने ई 10,000 ऐ पैह्ली किस्त। ओ भाई, मेरे कोल पैसे निं ऐ। कुछ बंदे पैह्ल करियै देइयै पैसे, डरा मिमी गेआ। ते में बी कुसै बंदे गी आखेआ, "मिगी दे 10,000 यरा, पैह्ली किस्त आमीं देई ओड़ां।" पुच्छो सारे बंदे, "तुसें किस्त दित्ती पैह्लें, नेईं दित्ती कुसै? कुसै किस्त दित्ती, नेईं दित्ती ऐ?" सारे बंदे पैसे जमा कराए। बरिंदर सर गी दित्ती, होर कुसी दित्ती तुसें? बरिंदर गी दित्ती, कु'न हा नेईं दित्ती ऐ? ओह् छोटे उद्धर जेह्का कन्नै जेह्का आखा दा, "में सुधार करने आया", ओह् कन्नै बैठा दा, कन्नै बैठा दा, कुर्सिया पर बैठा दा। हैं? पैह्ली पैह्ली किस्त लेइयै साढ़े सामनै आरे खिरदी अग्गें बड़े बूह्टे बड्ढन साढ़े सामनै, असें बिल्कुल बर्दाश्त निं ऐ। पैसे डाक्टर साहब दे कहने पर वापस होए न असेंगी। अच्छा। जिसलै इ'नें डाक्टर साहब गी पता लग्गेआ कि इ'नें पंते कोला पैसे लैते न, और एह् आखा कि में इत्थै बिजली दा सिस्टम लाना चाह्न्नां, बिजली इ'यां लाना चाह्न्नां, ते उ'नें बूह्टे बढाए। फिर ओह् डाक्टर साहब दे कहने उप्पर ओह् पैसे वापस थ्होए असें बंदे गी। अच्छा, वापस थ्होई गे? वापस थ्होए। फिर ओह् पैसे वापस होए, फिर उसी उत्थूं ट्रांसफर करियै उसी दफ्तर लाई ओड़ेआ। उ'नें आखेआ, "तूं इत्थै निं बैठना, तूं दफ्तर गै जाओ।" हां जी। ते हून एह् साढ़े पंडत होर न, हैड पुजारी न, एह् रघुनाथ मंदर हैड पुजारी न। सर, एह् सनाङन सामनै। तुसें भोग बास्तै कि'यां पूजा करा दे न। ॐ लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। तो सर, अस डेली पूजा करने आं। सवेरै में आना, में बख्शी नगर कराया पर रौह्ना, रैंट उप्पर। में 5:30 बजे मंदर आई जन्ना, 5:45 बजे कन्नै। अच्छा। तो असें 6:30 बजे अस जेह्ड़ी आरती करने आं। तो सवेरै 6:30 बजे आरती करने आं ते अपने भोग जेह्ड़ा 11 बजे भोग लोआने आं। ते जेह्ड़ी एह् आखा दे प्रसाद दी गल्ल, गडोत्रा साह्ब होर आखा दे प्रसाद दी गल्ल ऐ कि राशन जेह्ड़ा जिन्ना बी ऐ पंडत लोक जेह्ड़े अपने घर लेई जंदे न, मतलब भोग दा गै रखदे न। हां, सनाओ। हां, भोग जेह्ड़ा लगदा भगवान गी, ते राशन जेह्ड़ा आंदा मंदरै आस्तै, कि आखदे कि एह् राशन जेह्ड़ा घर लेई जंदे न, अगर मतलब अगर ओह् चाह्न तां अस जेह्ड़ा भोग लोआई ते उं'दे घर पजाई ओड़ने आं। पर एह् दुनिया बड़ी दिक्खी में, मतलब एह् इन्ना घटिया इंसान में कदें जिंदगी उप्पर निं दिक्खेआ। एह् बहुत घटिया बंदा दिक्खेआ में, और एह्दी बड़ी सोच, बहुत गंदी सोच ऐ, बड़ी छोटी सोच दा बंदा ऐ जेह्ड़ा अजय गंडोत्रा। चाहे वकील ऐ, चाहे कोई बी ऐ, अस पंडत लोक न, साढ़ी इज्जत मतलब दुनिया करदी कि अस प्रभु सेवक न। सवेरै शामीं भगवान दी पूजा करने आं, और इ'नें केह् साढ़ा सुधार करना? तुसें केह् लग्गा करदा कि हून एह् राजनीति करन लगी पे ते कुर्सी पर बैठियै? हून एह् राशन दी मतलब इन्नी घटिया गंदी सोच ते इन्ना छोटे विचार जेह्ड़े लेई आए न इत्थें, ते इ'नें केह् सुधार करना? मंदरा दा केह् सुधार करङन एह्? एह् दुनिया केह् सुधार करना? 2 किलो चावल थ्होंदे न, ओह् मंदर, इन्ने मंदर, 2-3 किलो चावल न ते 3 किलो आटा। ते ओह् 50 मंदर न। 50 मंदर न। ते हां, एह् आखा दे कि राशन भाई पंडत लोक मतलब घर लेई जंदे न। ते हां, एह् कोई डिपो थोह्ड़ी ओह् खोह्ल्ले दा। तुसें जेह्ड़ा दिंदे न, ओह् बी घट्ट पेई जंदा? हां, घट्ट गै पौंदा। हां, इक हून सवेरै आंदा जेह्ड़ा, उसी अगर दो फुलके, चार फुलके थ्होन ते थोह्ड़े चौल निं थ्होन ते ओह्दे कन्नै केह् बनदा? ठीक ऐ नी? चलो, ओह् ते चलो, राशन, चलो, भगवान दी दया कन्नै बंदा घरा बी लेऔंदा फुलके, ऐसी कोई गल्ल निं ऐ। चलो, अग्गें फिर दिक्खो, अग्गें केह्, महाराज, इं'दा केह् सोच विचार ऐ, मगर ऐसा बहुत घटिया किस्म दे बंदे दिक्खेआ में, ठीक ऐ ना? साढ़ी कोई मतलब, हून थुआढ़ी इक ही मांग ऐ कि, केह् नांऽ सर थुआढ़ा? मेरा नांऽ पंडित विनोद शर्मा ऐ। अच्छा विनोद जी, एह् जेह्ड़े बयान आवा करदे न थुआढ़े आस्तै, जेह्ड़ी थुआढ़ी छवि बनाने दी कोशश कीती जा करदी, ठीक लग्गा करदा तुसें? पैह्लें ते में स्टेट समाचार दा बड़ा बड़ा धन्यवाद, साढ़ा एह् जो बी ऐ पूरा तुस दस्सा दे ओ, सच्चाई दे उप्पर तुस चलदे ओ पूरा। पैह्ला नंबर जेह्ड़ा साढ़ा धर्म ट्रस्ट ऐ, एह्ड़ा जेह्ड़ा प्रधान ऐ, इक धार्मिक प्रवृत्ति दा इंसान होना चाहिदा, ना कि वकील। वकील जेह्ड़े कोर्ट कचैह्‌रियें च अच्छे लगदे, उत्थै एह् चलदी चीजां। वकीलें दा कम्म मंदरें बिच निं होंदा, ना गै मिगी लब्भे कि वकील दी सोच केह् होंदी। बंदा आखग, "में मर्डर करी आया, मिगी बचाओ", उ'न्नै बचाना। ओह् ऐसे क्रिमिनल सोच आह्ले बंदे ने प्रधान बनाई ओड़ेआ, ओह् बी जम्मू कश्मीर दा एड्डा बड्डा ट्रस्ट, हैं? जेह्ड़े लोक आखदे कि महाराजा डाक्टर कर्ण सिंह बड़े धर्मात्मा न, ते धर्मात्मा बंदे गी ते धर्मात्मा लब्भना चाहिदा, एह् कुत्थूं लब्भी गेआ धर्मी? ठीक ऐ नी? हैं? बड़ी सोचने दी गल्ल ऐ। वकील ऐ, ओह्दा कम्म ऐ वकीलें आह्ले दाऽ पेच खेढने ने। हून झूठे सच्च, सच्च गी झूठ बनाना उं'दा कम्म ऐ। 19-20 साल होई गे केस लग्गे दा कोर्ट च, थुआढ़ी साइड दा कोई ते ओह् है निं, एह् वकील एह् ही ऐ। इ'यो न, इं'दा कम्म। इ'यै घुमा दे फिरदे। महाराज, एह् फैसला थोह्ड़े होन दिंदे न। इं'दा ते बिजनेस ऐ ना पैसा खाने दा। दिक्खो, पैह्लें एह् जेह्ड़ा भोग लगदा हा, 2000 च इ'नें ओह् बंद करी ओड़ेआ, इक टाइम करी ओड़ेआ। पैह्लें रातीं बी भोग लगदा हा भगवान गी, ओह् एह् दुद्धा पर आई गे। इ'नें आखेआ, "साढ़े कोला खर्चा निं चलदा, साढ़ा डाक्टर साह्ब दा बी परिवार बड्डा होई पेआ, दोह्तरे पोतरे होई पे।" इ'नें कीता अद्धा करी ओड़ेआ खर्चा। ओह् जेह्ड़ा मतलब अद्धा कीता, ओह् फिर इं'दे घर गेआ? हां, मतलब इक टाइम करी ओड़ेआ ना दपैह्री। अच्छा। अस घर त्रै टाइम रुट्टी खन्ने, भगवान दी दो टाइम लगदी, ओह् बी इक टाइम करी ओड़ी। अच्छा। कोरोना पेआ इ'नें ते इ'नें जेह्ड़ा घाटा पेआ, इ'नें भगवान दा जेह्ड़ा इक टाइम लगदा, ओह् बी अद्धा करी ओड़ेआ। अच्छा, ओह्दे, उसी बी अद्धा कीता। हां जी, साढ़े पुरुषोत्तम शास्त्री होरें आखेआ कि पैह्लें 7 किलो आटा लगदा हा, फ्ही 3-4 किलो आई गेआ, 2-3 किलो। ओह् 35-40 बंदे गी अगर रुट्टी खलानी होऐ, 40 बंदे गी, ते 2 किलो चौल कन्नै पूरे होंदे? ओह् जि'यां सराधें काएं बल पांदे ते इत्थै ओह् स्हाब होई गेआ। भगवान गी नवेद थोह्ड़े लग्गा दा। बाकी एह् प्रेसिडेंट साह्ब आखा दे कि ओह् जमीन दा, जमीन जेह्ड़ा धर्म ट्रस्ट दा जेह्ड़ा साढ़ा कनून ऐ, 3 साल कोला उप्पर लीज कुसै गी निं दित्ती जाई सकदी। एह् आखदे कन्नै इं'दा मिगी आपें कोई समझ निं लग्गी। कन्नै आखदे अस दो, हून थोह्ड़े दिन होए आए दे, कन्नै गै आखदे असें इन्ने साल होए ट्रस्ट चलांदे। कन्नै आखदे, दिक्खो ना, इक जद इक पासै चलन, इक पासै आखदे अस हून आए, सानूं पिछली गल्लां निं करो। में इं'दी वाइट सुनी जेह्ड़ी भेजी दी इ'नें, प्रेसिडेंट साह्ब ने, ओह् च आखदे जी, ओह् पैह्लें, ओह्, नेईं, नेईं, पैह्ली गल्ल निं करनी, मेरे कोला पैह्लें जो मर्जी होऐ। कन्नै आखदे, दिक्खो, इन्ने साल होए असें करदे। ओह् जद इक पासै ते चलो, 3 साल तुसें होंदी, ओह् 40-40 साल दी जां 99 साल दी लीज कि'यां देई ओड़ी? वकील ओ, जवाब देओ। एह् ठाकर दिवाकर सिंह होरें लेई ही, अग्गें उ'नें अग्गें ओह् बेची ओड़ी भांडे आह्ले शाह गी। मतलब कि इक बंदा खरीददा, ओह् अग्गें बेची ओड़दा, इं'दा मालकाना कुत्थै गेआ फिर? एह् केह् आखा करदे? एह् बी लीज उप्पर? लीज उप्पर। अगर समझो कोई बी चीज ऐ, एह्दा मतलब बापस आई जंदी ऐ जमीन? बापस कुत्थूं आनी? कोह्दे कोला लैनी? दिवाकर सिंह कोल, इ'नें दिवाकर सिंह ने लेई ट्रस्ट कोला। नहीं, एडवोकेट साहब जि'यां आखा करदे कि लीज उप्पर दित्ती दी ऐ, हां जी। फिर लीज दा कोई एग्रीमेंट होना, ओह् खत्म होने बाद जमीनां आई जानियां बापस, एह्दा मतलब एह् बापस थोह्ड़े दिनें च आनियां आनियां। दिक्खो जी, गल्ल ऐ, 40 साल ते मी बी होई गे, अज्ज तक जिन्नी बी बारी गेई ऐ ते आई कक्ख निं, आया कक्ख निं ऐ। हैं? इ'यै इं'दे कोल जानी लीज 3 साल जिन्नियां, दिक्खो ना, दस्सो इक बी लीज दस्सो बापस आई होए। चलो 40 साल अगर में होई गेआ ते बाकी परानी लीजां कुत्थै न ओह्? बापस की निं आइयां? एह् 80 साल दे इसी होई गे सांभे दे, एह् की निं माए नाल खाल्ली कराया इ'नें? एह् पूरी लाइन ऐ उप्पर तक, पता परेड ओह् बाह्वे आह्लें गी बेची ओड़ी, ते ओह् जि'नें खरीदी उ'नें गै अग्गें बेची ओड़ी। अच्छा। तिन्न तिन्न, चार चार जगह बेची ओड़दा। अगर एह् दिंदे न, अगर 99, 40 साल दी लीज उप्पर, ते 40 साल बाद इ'नें बापस मिलनी चाहिदी नी, ओह् अग्गें क्यों बेची ओड़दा? वैसे एग्रीमेंट दे स्हाब कन्नै 3 साल ऐ। महाराज, कोई एग्रीमेंट निं होंदा, सिर्फ टैचियें दा एग्रीमेंट होंदा एह्। हां, सारा टैचियें दा एग्रीमेंट। ते मेरा इ'यै आखना कि सब तों पैह्ला जेह्ड़ा प्रधान साढ़ा ना, इक धार्मिक प्रवृत्ति दा आना चाहिदा। अगर डाक्टर साहब बड़े धर्मात्मा आदमी न, तो उ'नें धर्मात्मा दिक्खो, एह् केह् तुप्पा देआ? वकीलें अग्गें कम्म, कोर्ट च भेजो बापस, उत्थै केस जाइयै थुआढ़ी नजर बिच है कोई ऐसा जेह्ड़ा बंदा प्रेसिडेंट बनने योग्य होऐ? नेईं, साढ़े च जिसलै साढ़े कोल आ, साढ़े कोल अस नेईं, थुआढ़ी नजर बिच, चलो, इत्थै नेईं, कोई बाहर गै, कोई तुसें लगदा ऐ कि इसी बंदे गी बठाया जाए ते कुछ भला होई सकदा ऐ? साढ़े कोल ते बड़े बंदे न, पर जम्मू शैह्र जेह्ड़ा, एह् जि'यां नवेद दी गल्ल करा दे, साढ़े जम्मू शैह्र ऐसे, अस जिन्ने बी शाह न, उं'दा बड़ा धन्नवाद करने। अगर इक बारी उ'नें आखदे ना लंगर, सारा दिन लंगर चलदा र'वै, सालों साल लंगर चलदा, कोई निं हटदा पिच्छें। इक शारे दी देरी होंदी ऐ। एह् छड़े इ'यां आखदे 2 किलो चावल लाइयै ते ढंडोरा पिट्टी जा दे। साढ़े धर्मा लाल, बड़े बड़े लाले न शैह्र च बैठे दे, जेह्ड़े आखदे, "पंडित जी, इक बारी बोलो स्हेई, किन्ना लंगर लग्गना जी, इक बारी स्टार्ट करो जी।" एह् में अच्छा निं समझदा कि ऐसा कोई प्रेसिडेंट जेह्ड़ा आया ऐ। तुस अपनी गल्ल उप्पर अड़े दे ओ कि एह्दा बोर्ड बनाना गै बनाना चाहिदा और सीबीआई जांच होनी गै चाहिदी। देखो, सीबीआई जांच होनी चाहिदी, ओह् क्यों पिच्छे होआ दे? सीबीआई दा बी कोई समझ निं लग्गा, उ'नें ते करनी चाहिदी, उं'दे उप्पर केह्ड़ा प्रैशर ऐ? सीबीआई बी पिच्छे होआ दी। ओह् बी पिच्छे होआ दी, उं'दे उप्पर बी कोई प्रैशर ऐ? अगर एड्डा बड़ा लोकतांत्रिक देश ऐ ते एह् स्वतंत्र होंदी ऐ सीबीआई, अगर ओह्दे उप्पर बी प्रैशर ऐ ते फिर में समझना इस देश दी बड़ी विडंबना, बड़ा दुर्दशा ऐ इस देश दी। सीबीआई उप्पर बी अगर प्रैशर आई जा, फ्ही कोह्दे कोल जाना? दिक्खो ना, अगर सीबीआई इक ऐसी स्वतंत्र ऑर्गेनाइजेशन ऐ जेह्दे पर कोई प्रैशर निं पाई सकदा, ना कि प्रधानमंत्री पाई सकदा, जे ओह् बी कोई दबाऽ बिच ऐ, ते में हत्थ जोड़ियै सीबीआई दे अग्गें प्रार्थना करना कि तुस बी अपना थोह्ड़ा अक्खां खोलो। एह् धर्म दी, अस धर्म आस्तै बैठे दे, ना कि अस कोई अपनी तनखाह् जां अपनी नौकरी आस्तै। किन्नी गै नौकरी असें करनी ऐ, जे नौकरी दा चक्कर निं ऐ। ब्राह्मण आदमी परिवार पालना, अस करै, जि'यां पाली लैन्ने, मगर अस बैठे दे एह् भगवान दे मंदरै दी रक्षा आस्तै। एह् जेह्ड़ा मंदर सफेदी दिक्खा दे ना तुस, एह् धर्म अर्थ आह्ले निं कराई दी, एह् इक्को भगतै ने कराई ऐ। ओह् गेट कोला शुरू होएआ, जिन्ना भेंट, जिन्ना सफेदी अंदर बाह्र, इक्को भगतै ने कराई दी। एह् इक ऐसी मूर्ति ऐ धर्म अर्थ, जिसी बाह्रा दिक्खो ते बड़ी खूबसूरत ऐ, जिसलै न्हाड़े कपड़े चुक्को ते अंदर छड़ा कोढ़ पेदा, छड़ा कोढ़ ऐ। बाह्रा बड़े सोह्ने बड़े लग्गे दे ऐ, मगर अंदरा इसी धर्म अर्थ गी कोढ़ लग्गी गेदा। अगर इस कोढ़ गी दूर करना, इस बमारी गी दूर करना, ते सारे कोला पैह्लें इं'दा इत्थूं कड्ढो इ'नेंगी। डाक्टर कोई नमां आह्नना पौना। हां, डाक्टर ते आह्नना पौना, है ना? दोआइयां, एह् टीके सारे न, एह् सारे टीके न। भाई लग्गा दे न, एह् लग्गी पेदे बल्लें बल्लें हून, है ना? चलो, ईश्वर दे, अस परमात्मा आस्तै बैठे दे, अस चाह्न्ने कि मंदरै दी अच्छी ओह् देख रेख होऐ, अच्छा कोई सिस्टम बनै, जि'यां वैष्णो देवी बने, एह् बी कोई बनै। कोई बाह्र दे लोक बी आन, चेता करन कि महाराजा रणवीर सिंह जी होए, महाराजा हरि सिंह जी होए, गुलाब सिंह जी होए, जि'नें मंदर बनाए, उं'दा बी नांऽ चले। ते उं'दे कन्नै साढ़ा जिसलै बी राजे महाराजे दा नांऽ, डोगरा वंशज दा बी नांऽ आना। डोगरें दा नांऽ ते अपोजिटली साढ़ा डोगरें दा बी नांऽ चलना। ते डोगरें दा नांऽ खत्म होई जाना इत्थै। ते मंदरें गी बचाना साढ़ा, सारा हिंदू समाज दा जेह्ड़ा धर्म ऐ, अस अपने धर्म उप्पर चला ने, बस। भारत माता। अच्छा, अंत बिच तुस आखना चाहगे कुछ? अस हून एह् आखना चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़े प्रेसिडेंट साह्ब हून एह् ट्रांसफर आह्ला सिस्टम शुरू करा दे न, एह् जेह्ड़ी फूट डालो राजनीति, एह् होली गै न कारण हून। कुसै दी ट्रांसफर इद्धर करनी, उद्धर करनी। अस एह् चाह्न्ने आं कि प्रेसिडेंट साह्ब गी आखना चाह्न्ने आं कि एह् जिसलै तगर एह् पैन डाउन, टूल डाउन स्ट्राइक चला दी ऐ, एह्दे बिच कोई बी बंदा अपनी नेईं ट्रांसफर एक्सेप्ट करो ते नेईं कुतै ज्वाइनिंग पाग। साढ़ी अच्छा, मैम, कुछ कहना चाह रहे हो? हाँ जी, कहना तो ये चाह रही हूँ कि अभी जब हम एजिटेशन पे बैठे थे तो उसके बाद इन्होंने एक आर्डर निकाला था, नो वर्क नो पे। ते जिसलै नो वर्क ते नो पे दा आर्डर कड्ढेआ इ'नें, ते ओह्दे बाद इ'नें साढ़े, हून थोह्ड़ी देर होई, कुछ बंदें गी ट्रांसफर करा दे, कुसै दी मतलब अटैच करा दे। मगर इक एह् मैसेज जाना चाहिदा प्रेसिडेंट साहब गी कि इस बेल्लै जेह्ड़े साढ़ा एह् एजिटेशन चला दा, तुसें नो वर्क नो पे दा आर्डर कड्ढे दा, और तुस ना एह् मतलब ट्रांसफर करी सकदे। अगर साढ़ा कोई बंदा ट्रांसफर करदे ओ ते ओह् ज्वाइनिंग बी निं पाग। ठीक ऐ। और ओह् अगर साढ़ी एह् एजिटेशन चला दी ऐ ते ओह् यूनियन दी तरफों अस इ'यै आखने आं उ'नेंगी कि साढ़े जेह्ड़े मलाजम न, उं'दी ट्रांसफर निं होनी चाहिदी। इल्लै बी ट्रांसफरां करा दे? हां, हून थोह्ड़े दिन होए ट्रांसफर कीतियां, कल ही केह् आर्डर कड्ढेआ। हां, और असेंगी इं'दे पर बड़ा गुस्सा ऐ कि अस 84 दिन होई गे इत्थै बैठे दे, मतलब एजिटेशन करदे, और साढ़े गरीब मलाजम, और उप्परा एह् दिन दिन हरासमेंट, हरासमेंट। एह् जेह्ड़ा एह् आर्डर कड्ढा दे न कि एह् ट्रांसफर करनी ऐ, एह् बी इक हरासमेंट ऐ। और एह् अस इं'दी जेह्ड़ी हरासमेंट ऐ, एह् कताई निं झलगे। और तोड़ने दी कोशिश करा एह् करदे। साढ़े मलाजमें गी तोड़ने दी कोशिश करा दे कि हां, अस तुसेंगी मंदर लाई ओड़ने आं, फलानी जगह लाई ओड़ने आं, इद्धर लाई ओड़ने आं, एह् करने आं। मतलब अस निं दिक्खा दे, अस कोई इ'यां, एह् ते मसेआं 2 म्हीने होए आए दे, असें ते इत्थै 20-20 साल अपनी जिंदगी देई ओड़ी, केइयें 30-30 साल दी इत्थै जिंदगी देई ओड़ी ऐ। और एह् सोचदे कि अस अपनी जेह्ड़ी ऐ गुंडा राजनीति चलांदे रौह्गे, हून ओह् बर्दाश्त निं करगे। अस इं'दी गुंडा जेह्ड़ी राजनीति ऐ, अस एह्दे अगेंस्ट होर लड़गे। और सानू अज्ज इं'दे, असें दिक्खेआ इत्थै खुसरे मछरे दे हे, एह् खुसरे, असें इ'नें बी खुसरे आंगर गै दस्सना ऐ माया, भाई कि इ'यां असें बी अपने आप गी फूकना ते फिर इ'नेंगी पता लग्गग कि हां, एह् केह् चीज होई गेई ऐ। एह् अज्ज 84 दिन होई गे साढ़ी एजिटेशन लड़दे, हैं? ते इ'नेंगी एह् निं ऐ कि एह् मलाजम न, जे साढ़े बेचारे गरीब मलाजम न, कोई शू कीपर ऐ, कोई माली ऐ, कोई गार्ड ऐ, कोई पुजारी न, हैं? ते इ'नेंगी मतलब तुस असेंगी एह् सोचदे कि अस तुसेंगी ट्रांसफर करगे ते तुसेंगी डरागे, मगर अस डरने आह्लें च निं आए ऐ। एह् अस तुं'दे कन्नै इसदे माध्यम कन्नै दस्सने आं कि जेह्ड़ा थुआढ़ा चैनल ऐ, ओह्दे माध्यम कन्नै असें कि साढ़ी जेह्ड़ी एह् लड़ाई ऐ, एह् साढ़ी जारी रौह्ग जिन्नी चिर तक साढ़ा इंसाफ निं होग। ओह्दे बास्तै बोलो, दान पात्र बास्तै। केह्ड़ा दान पात्र बंद ना? अच्छा, कन्नै साढ़े जेह्ड़े दान पात्र न, ओह् इसलै भरोची गेदे न। मतलब, असेंगी ओह्दे आस्तै सिक्योरिटी चाहिदी ऐ। अस चाह्न्ने आं कि असें डीसी साह्ब गी बी इक चिट्ठी दित्ती दी ऐ, डिवीजनल कमिश्नर होरें गी बी इक लैटर भेजी दी ऐ, मतलब जेह्ड़े उधमपुर दे डिवीजनल कमिश्नर उ'नेंगी बी असें इक लैटर भेजी दी ऐ कि जेह्ड़े साढ़े दान पात्र न, जिन्ने चिर तक साढ़ी एजिटेशन चला दी ऐ, ओह् नेईं खु'लङन। अगर ओह् खु'लङन ते डीसी दे थ्रू खु'ल्लन, और जेह्ड़े साढ़े मलाजम गरीब न, उ'नेंगी आइयै ओह् तनखाह् आपूं अपने हत्थ कन्नै देन। चलो, शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै। ते राजनीति शुरू होई गेदी ऐ और एडवोकेट साहब होर जेह्ड़े कुर्सी पर बठाए न, शायद ओह् समझदार न, उ'नेंगी पता ऐ छोटी छोटी कमजोरियां केह् होंदियां न लोकें दियां। ते इक गेम जेह्ड़ी ऐ ओह् शुरू होई गेदी। पर एह् अस जरूर आखना चाह्गे कि अगर तुस बी एह् चांह्दे ओ कि इ'नें मंदरें दा रख रखाव जेह्ड़ा ओह् स्हेई तरीके कन्नै होए, ते तुस बी इस गल्ल उप्पर जोर देओ, क्योंकि असें बड़े हारे मंदर दस्से न तुसेंगी कि जिं'दी हालत जेह्ड़ी ऐ बड़ी खराब होई गेदी, ते उं'दे आस्तै कुछ करो, उं'दी आवाज़ चुक्को, ते इ'नें पुजारियें गी इस तरह कन्नै ऐसियां गल्लां निं आखो कि एह् करप्ट लोक न। अगर करप्ट न ते फिर मैनेजमेंट केह् करा करदी ही उल्लै, जिसलै उ'नेंगी एह् सब कुछ पता हा? एह्दे उप्पर थोह्ड़ा चिंतन करने दी जरूरत ऐ। बाकी तुस लोक दिखदे र'वो दैनिक स्टेट समाचार। मिगी ते मेरे कैमरामैन अरुण डोगरा गी देओ इजाजत। नमस्कार।